बानी कीन के मारब छाती में 6 गोली गिन के। नया पिस्टल ले आइल बानी कीन के मारब सीना में 6 गोली गिन के। मतलब भैया JMF से म्यूजिक से अरविंद अकेला कल्लू के एकदम रंगदारी सॉन्ग आयल बा। मतलब कि भैया एकदम बहुत बवाल करता। मतलब कि भैया सब्सक्राइबर पर कम बा, मतलब कि धमाल बहुत ज़्यादा बा। मतलब कि भैया अरविंद अकेला कल्लू जी गाना गई हैं, वो एकदम वायरल ना हो ऐसा हो सकेला का। रंगदारी सॉन्ग है, ऑर्केस्ट्रा सॉन्ग है। मतलब कि भैया शिवानी सिंह बाड़े एमे जो राइटर बाड़े आशुतोष तिवारी जी लिखले बाड़े गनमा के। मतलब कि भैया लड़की कहती है बतावा कि छोरा के संग के लगा था तू ही एगो मालिक हुआ जो एकदम बहुत एकदम रंगदार लगा ताड़ा। तो हाँ, तो अरविंद अकेला कल्लू जी कहता वो तो रंगदार है ही। अभी नया सिक्सर के लाइन वाली नया गोली लेके आए बानी और मारब गिन के एकदम छाती पर 6 गो। मतलब कि भैया पूरा एकदम रंगदारी सॉन्ग है एकदम। और रंगदारी काहे ना रही, काहे कि भैया एकदम हर कोई रंगदारी गावे, अरविंद अकेला कल्लू जी रंगदारी ना गावे वो एकदम शादी ब्याह में और लगन में और चैता में ऐसा हो सकेला का? ऐसा बिल्कुल ना हो सकेला। आशुतोष तिवारी भैया एकदम आजकल एकदम बहुत छा गए बाड़े। मतलब भैया एक से एक हिट गाना लिखा ताड़े, काला चश्मा लगा लीजिए। मतलब कह को एकदम बहुत बड़ा बड़ा गाना लेके आयल बाड़े आशुतोष तिवारी जी। मतलब कि भैया उनका कोई कहने वाला बात नहीं, एकदम बहुत अच्छा एकदम गाना लेके आयल बाड़े मारा 6 गोली गिन के। मतलब कि एकदम रंगदारी वाला सॉन्ग है अरविंद अकेला कल्लू के, जाके देखी जाए। JAM फिल्म है, वो चैनल पर जाके देखिए और हमरो प्यार दुलार दी जाए।